चतरू, ए चतरू। का हे सरपंच जी? सब तैयारी होगे बेटा? हाँ, सब तैयारी होगे। वो तो देख लेव। जौन हे तौन, ये का चुपरत हस? ये मुर्दार संख हे सरपंच जी। मुर्दार संख के मुर्दा? यहाँ सात गांव के मनखे सकला गे हे, अउ ते मुर्दारे संख चुपरत हस। अउ कुमार कहाँ हे? वहू संभरत हे। अरे देख बेटा, आय? बहुत मनखे सकला गे हे। अइसे? जोरदार लीला होना चाहिए। हाँ, हाँ। जौन हे तोर मोर नाक के सवाल हे। हाँ, हाँ, हैं? हाँ। चलो तैयारी करो। अब्बड़ मनखे सकला हे। अब्बड़ मनखे सकला हे। अरे दासा रे, अतेक मनखे देखइया। अरे मैं राम बने हँव रे, राम बने हँव राम। बइठे थे तोर ददा मन ह, भोकवा नहीं तो राम बने हँव राम, कुछ पूछा। चलो डहर, बेल बेल ह नहीं तो। जौन हे तौन बोल सियावर रामचंद्र की जय। आज हमर गांव में हमन पहली घांव दसेरा खेलत हन। अउ ये दसेरा देखे बर सकलाय ददा भइया मन ला राम राम अउ दाई बहिनी मन ला जोहार पैलगी। आज हमर गांव के नाचा पार्टी वाले मन लिल्ला खेलत हे अउ ये लिल्ला में बड़े बड़े नचनिया अउ बड़े बड़े बजनिया सकला हे। तुम ओकर लिल्ला ला देखहू त खुश हो जाहू। आज हमर लिल्ला के प्रसंग हे राम रावण जुद्ध, कटाकट जुद्ध। तो बोलिए सियावर रामचंद्र की। हाँ, एक आवश्यक सूचना है। मंटोरा बाई जहाँ कहीं भी हो, तत्काल अपने घर वापस चली जाएं, क्योंकि रामलीला देखने के उत्साह में जल्दी जल्दी में अपने घर में ताला लगाना छोड़कर पड़ोसी के घर में ताला लगाकर आ गई हैं। हाँ। और पड़ोसी रामलीला देखने के लिए तड़फड़ा रहे हैं। तो जौन है तौन, मेरी आवाज मंटोरा बाई तक पहुंच रही हो तो तत्काल अपने घर वापस चली जाएं और अपने पड़ोसी के घर का ताला खोलकर उनको ढील दें, ताकि वो भी रामलीला का आनंद ले सके। बोलिए सियावर रामचंद्र की। सरपंच जी, सरपंच जी। ते अभी काबर आ गेस रे भोकवा? जानस नहीं, सबसे पहली गणेश वंदना होथे तेला। बड़बड़ाए होगे सरपंच जी, वंदना के पहली बिपत आ गे। बिपत आ गे? हाँ। का हो गे? रावण ह रिसा गे हे। का? हाँ हो, रावण ओ मेर थोथना लमाए बइठे हे। त ते पूछे नहीं रहिते रे, काबर थोथना लमाए बइठे हे तेला? अब बोलत हे, मैं राम बनहूं कहिके। का? वइसने त कहत हे भाई, मैं रावण नहीं बनंव, राम बनहूं कथे। कस रे? आय? रावण ह राम बनही, त लीला कइसे होही रे? अब कइसे होही त तुही मन जानो। हमन बने नाचा गम्मत करत रहेन, त तुमन ला मन नइ आवत रहिस। वो बड़ा शौक चल रहिस ना, लीला करबोन, लीला करबोन। अब करो लीला ला। चतरू। काय सरपंच जी? जौन हे तौन, मैं अलकरहा फांदा म फंस गेंव का रे? सिरतोन बात हे। मोर नाक कटा जाही का रे? बने बात हे। का? नहीं, बने बोलथस कहिथों सरपंच जी। अहाँ, अइसे म नहीं बने। तब कइसे म बनही? तेकर ले अइसे करों का रे? कइसे? जौन हे तौन, मिही रावण बन जांव का? बन जा। फेर मैं तो सरपंच रे, मोर बनई नहीं बने। त का होगे? सरपंचे रावण बनही तभे त बने फबही। हाँ, अइसे म नहीं बने। हाँ। जौन हे तौन, ते एक घांव कुमार टुरा घिल्लावत ला। हाँ। ओला लान भर दे, एक घांव अउ समझा के ट्राई करत हंव। हाँ, मैं अभी ओला घिल्लात लात हंव। हाँ, ठीक हे। फेर देख, हाँ। जतका पब्लिक सकला हे ना, सब्बो झन ला बिल्होर के राखबे। ते फिकर झन कर। एको झन ला टस के मस मत होन देबे। अइसे बिल्होरहूं, हाँ। एक पब्लिक टस के मस नहीं हो सके। हाँ, मैं अभी घिल्लात लात हंव। हाँ। बोलिए सियावर रामचंद्र की। का हे, हमर लीला में थोरिक विघ्न बाधा आ गे हे। रावण ह रिसा गे हे, अउ जौन हे तौन राम ओला बलाय ल गे हे। जइसे ही रावण स्टेज में आही, हम अपन लीला ल शुरू कर देबो। अउ जइसे ही लीला शुरू होही, तुमन बने आँखी ल नटेर के देखहू अउ कान ल टड़ेर के सुनहू। त बोल सियावर रामचंद्र की। हाँ, एक आवश्यक सूचना है, विद्युत गोल होने पर कोई भी दर्शक अपनी जगह से हिलेंगे नहीं। आजकल विद्युत का बहुत प्रॉब्लम है, बात बात में विद्युत गोल हो जाता है। और ऐसे ही पिछले समय बाजू वाले गांव में लीला चल रहा था तो विद्युत गोल हो गया, तो कुछ बदमाश दर्शक अंधेरे का फायदा उठाकर मंच पर चढ़ गए और रावण के चेथी को तान के थपरा दे दिए। रावण मुंहभसरा मंच पर गिर गया, उसका मुंह कान छुला गया और रिसा के वो घर भगा गया। तो सभी दर्शकों को बिना राम रावण युद्ध देखे बिना घर वापस जाना पड़ा। तो मेरा निवेदन है दर्शकों से, विद्युत गोल होने पर कोई अपनी जगह से हिलेंगे नहीं। बोलिए सियावर रामचंद्र की। ए दे, सरपंच जी। कस जी कुमार? का कुमार? हाँ, अतेक दिन ले रिहर्सल में रावण बने, तब कहीं नहीं होइस। अउ आज जब सात गांव के मनखे सकला गे, त तोला बकचंडी छाए लगिस रे। वाह, त कइसे नहीं छाही? अतेक दिन ले बनेन ते बनेन, फेर आज नहीं बनते। ओ दे। अच्छा, आज काबर नहीं बनस तेला बताबे रे भइया। आज हमर संगी संगवारी मन लीला देखे बर आही, अउ हमला रावण बने देखही, त का कही, अउ का सोचही? अच्छा, अउ जौन हे तौन, तोर असन मेछर्रा ला पब्लिक हा राम बने देखही, त का कही, का सोचही? कहीं सोचे। वाह, कहीं सोचे कहाथे, देख। अच्छा, ये बता, ते हा राम बनबे त मेछा ल कटाबे त नहीं कटास? नहीं कटाते। ओ दे, नहीं कटाते कहाथे, देख। चतरू, ओए। आज लीला होके रही। बिल्कुल होके रही। चाहे कुछ हो जाए। चाहे कुछ हो जाए। चाहे पानी गिरे। चाहे करा गिरे। चाहे तूफान आए। चाहे आगी लगे। आज लीला होके रही। बिल्कुल होके रही। ये हमला डरवाथे रे। हाँ। ते कर ले, अइसे कर। हव। ते बन जा रावण। हव। अउ एला बना दे राम। हव। आए? ते बन जा रावण। अउ ये अटेलहा टुरा ल बना दे राम। वाह, अइसे कइसे हो जाही सरपंच जी? राम ह रावण कइसे बन जाही? अरे जौन हे तौन सब हो जाथे बेटा। अरे कलजुग के समय में अतेक झन जे बइठे हे, तेम कोन राम हे, कोन रावण हे, तेकर चिन्हारी हे का? नहीं हे। त फेर सब बन जाही। वाह, अच्छा बीच में फंसाथस सरपंच जी। ते ह मोर आदमी होके यार अइसे बात करथस। देख बेटा, एक बार मोर नाक ल बचा ले। हाँ। तहने अगले टाइम लीला में एला कहीं पार्ट नहीं दंव। एला बिल्कुल बाइकाट करे लगे। बिल्कुल बाइकाट कर दूं। अउ अइसे करो। हाँ। उतारो सबांगा। हाँ। अउ ओकर बाद तुमन करो लीला शुरू। चलो, चलो, उतारो सबांगा, बदलो ड्रेस। कका को। रहि जा कका धोंधो, लीला भर ला होवन दे, तहन तोर राम बने के साध ला बुतावत हों। साध ला जब उतारबे तब उतारबे, पहिली ये जटा जूट ला तो उतार, एला धर। जटा जूट ला दे, अनदेखना नहीं तो। एक तो जिनगी में पहिली घांव राम बने के मौका लगे रिहिसे, ते अनदेखना पटपटा के मारे देख नहीं सहिस। रावण बनाई दिस। जा, दर्पण लाबे। काबर? या मुड़ी ल नहीं देखूं रे, अठक दर्द छन मुड़ी हो गे हे। हव। जा ला। हव। का बतावं रे, टुरा के मारे। देखा। वाह, सौंहत रावण लागत हस कका। अरे चुप रे, अउ झरे में नून डारथस। यहाँ का बंग बंग ले दिखत हे रे? ये दे डहन के मेछा कइसे ढीला पर गे, थोड़किन टेंते रे। ले, हो गे, अब शुरू कर। हो गे सब तैयारी? हाँ, देख ले। हाँ, वाह, बढ़िया हे। हाँ, हाँ, हाँ। कइसे आधा डोमी आधा करायत कस दिखथों रे? का हो गे गा? जौन हे तौन ऊपर में रावण के मुकुट भर ला पहिन लेस। हाँ। अउ तरी में रामे के पहिने हस। अउ ये ऊपर में जटा जूट ला पहिन लेस, अउ तरी में रावणे के पहिने हस। त कइसे करन? अब ड्रेस ला बदलन? अब का ड्रेस ला बदलबे? अतेक मनखे सकला गे, फेर ड्रेस ला बदलबे? चलो, अइसने चालू करो। बोलिए सियावर रामचंद्र की। एहा लंका भयहु कोलाहल भारी हो राम सियावर रामा। ए लंका भयहु कोलाहल भारी हो राम सियावर रामा। रामा सुनहु दसानन अति अहंकारी हो राम सियावर रामा। रामा सुनहु दसानन अति अहंकारी हो राम सियावर रामा। रामा सुनहु दसानन अति अहंकारी हो राम सियावर रामा। रामा सुनहु दसानन अति अहंकारी हो राम सियावर रामा। हे राम, मोर मालिक घर के भैंसी ल देखेस का राम? तोर भैंसा तो कब के कोठा पहुंच गे हे बालक, अउ ओकर छट्ठी बरही घलो मना डाले हन। अरे चल तेहा भीतरी डहन, दुश्मन संग बात नहीं कर सकत। वाह कुमार। हाँ। अरे बनवासी रामचंद्र, तू कठिन रावण के पाले पड़ा है। प्राण बचाना है तो भाग जा, नहीं तो संहत काल खड़ा है। अरे काय गिजगिज करथस? अपन डायलॉग ला बोल ना। काला बोलों? मोर डायलॉग ला ते बोल देस। अरे ते राम बने हस भैया, रावण नहीं बने हस। ये अपन डायलॉग ला बोलत हे, ते अपन डायलॉग ला बोल। चलो। हाँ। चलो शुरू करो। बोलिए सियावर रामचंद्र की। अरे कुटकी कुटकी करहूं तोला, क्यों नाहक प्राण गंवाता है? जा दूर भाग जा, अरे दुष्ट क्यों अपना काल बुलाता है? जा दूर भाग जा, अरे दुष्ट क्यों अपना काल बुलाता है? जा दूर भाग जा, अरे तो नाचा पार्टी लीला हे, हैं? जौन हे तौन तुम मोर नाक ला कटवाहू। अरे भैया, ए का हे? जा दूर भाग जा, अरे दुष्ट क्यों अपना। हे? अरे भैया, दोहा ल बोलो ला, दोहा ला। जिंदगी भर तुमन नचकारे रह जाहू का रे? हैं? चल, दोहा ल बोलो, दोहा ला, दोहा। दोहा ल कहाथे, दोहा ल कहाथे, दोहा ला। दोहा? हाँ। बोलिए सियावर रामचंद्र की। अरे रे रे रे। हे। लौड़ी के चकचौड़ी रे भैया। हे। लौड़ी में बांधे फुंदरवा। हे। अरे हम तो जाथन गोवर्धन खुंदाए बर कि माता पिता के दुलरवा। तेरे कहाँ के नचकार हो? ये नहीं, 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 नहीं। शत्रु। का हे? ते का बने हस रे? मैं लंका के राजा रावण। अउ ये का बने हे? राम बने थोड़ा। त दोहा ला बोलो ना भैया, रामायण के दोहा ला। का राउत नाचा के दोहा ला बोलथो? आय? अउ जौन हे तौन ते कैसे लौठी ल धर के आ गे हस रे? तीर धनुष कते मेर माढ़े रिहिस ते कोन जन, नइ मिलिस ते लौठीच ला धर के आ गेंव। बने करे भैया, बने करे। अइसे कर, जौन हे तौन ए लौठी से ये रावण के मुड़ी ल कुचर डार। ए दाई। अउ मैं तीर धनुष लाहूं ना, ते मोर पेट ल फोर देबे। वाह। अरे भैया, लीला ल त बने करो, मोर नाक के सवाल हे। काय भैया? इनाम, राम प्रसाद। अच्छा, राम प्रसाद की ओर से 10 रुपए के पुरस्कार प्राप्त हुए हैं। राम रावण के युद्ध को देखकर। जा आगे। ए, ए दाई। तुमन कैसे करथो रे? इनाम, इनाम। हाँ। बोलिए उनके कुटुंब परिवार की जय। बाल गोपाल की जय। राजा रामचंद्र की जय। जय। हे, ते जय नहीं बोल सकस, ते रावण बने हस। जय, जय, जय। इनाम मिलिस नहीं, तेकर सेती। देखो बेटा हो, तुंहर प्रसंग जोरदार जमत हे। हाँ। हैं? अउ अच्छा करहू त अउ इनाम मिलही। हव, फेर देख, वो इनाम के पैसा के हिसाब ला बरोबर राखबे। वाह, तुंहर पैसा ल नी खा जांव रे जीछुट्टा हो। वाह, पाछू दरी गटर गप कर दे रहे। वाह, ले चलो, शुरू करो। चलो। हाँ। तुंहर तीर धनुष ला मैं लेके आत हूँ। ऐ तापस जितने वीरों को है, जीत लिया तुमने रण में। ऐ तापस जितने वीरों को है, जीत लिया तुमने रण में। तुमने रण में, रण में, रण में। उसके सम्मुख झन जाना। हाँ, हाँ, उसके सम मुझे झन जानो, अब लंकाधिराज हूँ रावण मैं। सबका बदला मैं ले लूंगा, जो भाग न रण से जाएगा, मेरे धनुष से हत होकर निज करनी का फल पाएगा। अरे चुप, ते नहीं हाँस सकत, ते राम बने हस, मैं रावण बने हूँ, मैं हाँस सकत हूँ और मोर गधा मुड़ी हाँस सकत हे। अरे दुष्ट रावण, तू मेरे सीते को छोड़ दे, वरना बेमौत मारा जाएगा। अरे नादान बालक, तू ये जमीन, ये आसमान, दोनों को एक माई कर देगा, तभो ले ते मेरे को नहीं मार सकता है। काबर कि मेरे बॉडी के नाभि कुंड में अमृत का घड़ा पलपला रहा है। और जब तक ये अमृत का घड़ा पलपलाएगा, तुम मेरे को नहीं मार सकता है। आ जा मैदान में, तैयार। का होगे गा? जोर से अलकरहा लाग गे रे। अरे। नहीं, हम तुमसे मल्ल युद्ध करेगा। आ, आ, आ जा। अपन दरी जोर से मुरकेटथे, धीर लगा के नहीं धरस, ठट्ठा ठट्ठा के जोर से मुरकेट दिया। नहीं, हम अस्त्र शस्त्र से युद्ध करेगा। आ जा। शाबाश। चल तलवार, तोर धनुष। बोलिए सियावर रामचंद्र की। मैं लंकेश हूँ। ओम काली काली जय माँ काली, मेरा बाण न जाए खाली। ओम जय माँ काली। आजा। जय माँ काली। कते डहान ढील दिया रे? कोन जनी भाई? कहाँ चल दिस गा? या, ये ले। दे। मैं लंकेश हूँ। अभी कौन से बाण छोड़ दिया रे? नहीं जानों। अरे, अरे, उरी। अरे, इही में हे का? नहीं ढीला हे। हैत तेरी की। अरे राम, इस नंगी तलवार से तेरे मुड़ी कान को कुटी कुटी काट के छर्री दर्री फेंक दूंगा। जय शंकर की। ओम ह्रीम क्रीम त्रीम। नहीं ले ले, पहली तेला खोल ले ले। अरे, नहीं खुले रिहिस का रे? तो? जय शंकर की। अरे, सबो मुड़ी कुचर दिया का रे? एको ठन नी बाँचा का? एको ठन? अरे हाँ, हाँ। अरे हाँ, हाँ, माई मुड़ी बाँचा हे राम, तेरे संग पुरूंगा अउ बाँचूंगा। जय शंकर की। बोड्डी में रे, बोड्डी में, बोड्डी में। बोड्डी झन लान गा, बोड्डी में। नेता नहीं जमत हे। अरे ले ना रे जल्दी। मत हला करूंगा। हाँ। ओहो। अरे मैं हा तो लस खा गेंव रे। वाह रे, रावण वध के बाद सीता स्वयंवर रे। वाह रे, बसंती कुमार के नरी म जयमाला डाल दिस रे।